पहली उदासी पहली प्रचार यात्रा पाई लालो अते मलिक भागो श्री गुरु नानक देव जी परमात्मिक ज्ञान वंडन लिए पहली प्रचार यात्रा पहली उदासी उत्ते निकले गुरु जी सुल्तानपुर लोधी वालों लंबा सफर तय करके सैदपुर नगर में पहुंचे उत्थ बाज़ारखान लकड़ी वालों तैयार की गई वसतवान बेचता होया मिले जो कि साधु संतान की सेवा करता सिस भाई लालो सी। ਉਸਨੇ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਨੂੰ ਆਪਣੇ ਇਥੇ ਠਹਿਰਨ ਦਾ ਨਿਮੰਤਰਣ ਦਿੱਤਾ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਨੇ ਇਹ ਨਿਮੰਤਰਣ ਸਵੀਕਾਰ ਕਰਕੇ ਪਾਈ ਮਰਦਾਨਾ સહિત ਉਸ ਦੇ ਘਰ ਜਾ ਪਦਾਰੇ ਪਾਈ ਲਾਲੂ ਸਮਾਜ ਦੇ ਵਿਚਕਾਰ ਵਰਗ ਦਾ ਵਿਅਕਤੀ ਸੀ ਜਿਸ ਦੀ ਕਮਾਈ ਕਠੋਰ ਪਰਿਸ਼ਰਮ ਕਰਨ ਉੱਤੇ ਵੀ ਬਹੁਤ ਨਿਮੰਸੀ ਅਤੇ ਉਸ ਨੂੰ ਹਿੰਦੂ ਵਰਨ ਭੇਦ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਸ਼ੂਦਰ ਅਰਥਾਤ ਨੀਚ ਜਾਤੀ ਦਾ ਮੰਨਿਆ ਜਾਂਦਾ ਸੀ ਇਸ ਗਰੀਬ ਵਿਅਕਤੀ ਨੇ ਗੁਰੂ ਦੇਵ ਦੀ ਯਥਾ ਸ਼ਕਤੀ ਸੇਵਾ ਕੀਤੀ ਜਿਸ ਦੇ ਅੰਤਰਗਤ ਬਹੁਤ ਸਧਾਰਨ ਮੋٹے ਅਨਾਜ बाजरे की रोटी साग इत्यादि का भोजन कराया भाई मरदाने इस रुखे सुके पकवाना स्वादिष्ट व्यंजनान वर्गा स्वाद मिलिया तद भाई मरदाना ने गुरुदेव वालों प्रश्न किया कि यह भोजन विच जिन्ना नीरस जान सी सेवन विच ही स्वादिष्ट किस तरह हो गया है तद गुरुदेव ने जवाब दिता इस व्यक्ति के हिरदे प्रेम है यह कठोर परिश्रम वालों उपजीविका अर्जित करता है जिस कारण उस प्रभु कृपा की बरकत पई हुई है यह जान के भाई मरदाना संतुष्ट हो गया गुरु जी भाई लालो दे थे रहन लगे उस समय किसी उचे कुल के पुरख का किसी शूदर के घर ठहरना उसके घर खाना खाना बहुत पैड़ा समझिया जाता सी पर गुरु जी ने इस गल की कोई परवाह नहीं की थी। एक बार उसी नगर के बहुत व्डे तनी जागीरदार मलिक भागो ने ब्रहम भोज नाम का बहुत भारी यज्ञ नगर के सब साधुवान फ़कीरानू सदा दिता नाल ही गुरु नानक देव जी ने भी सद् दिता गया इस ब्रह्मोज यज्ञ जबरदस्ती गरीब किसान घर वालों कणक चावल आदि का संग्रेह किया गया सी। इस प्रकार होर गरीब लोगों वालों भी नाना प्रकार दी की सामग्री एक गई सी पर नाम मलिक भागोदा सल गुरु जी ने यज्ञ जा मनाही दिता और सब साध संत फकीर आदि खूब ढिड भर भर के यज्ञ का भोजन खा आए सन इतिहास में लिखा है कि गुरु जी ने मजबूर करके यज्ञ स्थान लै गए अभिमानी मलिक भागो ने गुरु जी ने कहा ब्रह्म भोज क्यों नहीं आए जदों के सब मताते साध भोजन खा कर गए हैं यज्ञ पूरी हलवा छड़ के एक शूदर दे सुखे टुकड़े चबा रहे हो तद गुरु जी ने मलिक भागो ने कहा तुसी कुछ पूरी हलवा लियावो मैं इस दा भाव दसा कि मैं क्यों नहीं आया उधर गुरु जी ने पाई लालो दे करो, रोटी का सुक्का टुकड़ा मंगवा लिया ਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਇੱਕ ਮੁਟਠੀ ਵਿੱਚ ਮਲਿਕ ਭਾਗੋ ਦਾ ਪੂਰੀ ਹਲਵਾ ਲੈ ਕੇ ਅਤੇ ਦੂਜੀ ਮੁਟਠੀ ਵਿੱਚ ਪਾਈ ਲਾਲੋ ਦਾ ਸੁੱਕਾ ਟੁਕੜਾ ਫੜ ਕੇ ਨਚੋੜਿਆ ਤਦ ਹਲਵਾ ਅਤੇ ਪੂਰੀਆਂ ਵੱਲੋਂ ਖੂਨ ਦੀ ਧਾਰ ਰੁੜਨ ਲੱਗ ਗਈ ਅਤੇ ਸੁੱਕੀ ਰੋਟੀ ਦੇ ਟੁਕੜੇ ਵੱਲੋਂ ਦੁੱਧ ਦੀ ਧਾਰ ਹਜ਼ਾਰਾਂ ਲੋਕ ਇਸ ਦ੍ਰਿਸ਼ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਹੈਰਾਨ ਰਹਿ ਗਏ ਤਦ ਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਕਿਹਾ ਭਰਾਵਾ ਇਹ ਹੈ ਧਰਮ ਦੀ ਕਮਾਈ ਦੁੱਧ ਦੀਆਂ ਧਾਰਾਂ ਅਤੇ ਇਹ ਹੈ ਪਾਪ ਦੀ ਕਮਾਈ ਖੂਨ ਦੀਆਂ ਧਾਰਾਂ ਇਸਦੇ ਬਾਅਦ ਉਹ ਮਲਿਕ ਭਾਗੋ ਗੁਰੂ ਜੀ ਦੇ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਚਿਮੜ ਗਿਆ ਅਤੇ ਪਹਿਲਾਂ ਕੀਤੇ ਗਏ ਪਾਪਾਂ ਦਾ ਪਛਤਾਵਾ ਕਰਕੇ ਧਰਮ ਦੀ ਕਮਾਈ ਕਰਨ ਲੱਗਾ।